आम्ही तुका उलो मारता आम्ही तुका उलो सोम्या मारता जेजू सोम्या तुवें जेजू म्हणलाय तुवें म्हणलाय देवा प्रमाणे शुभ वर्तांत देवा प्रमाणे शुभ वर्तांत अविश्वासात अविश्वासात वळीसात वळीसात मागा तुम्ही घेतल्यात मागा तुम्ही सोम्या घेतल्यात जेजू सोम्या जेजू एकूटाम जावन एकूटाम आम्ही जावन तुझ्या मुखार हजर आसा आम्ही तुझ्या मुखार हजर सोम्या आसा जेजू सोम्या आम्ही जेजू मागोंक आम्ही मागोंक जमल्या जेजू स्वाते जमल्या जेजू हालेलुया हालेलुया सोम्या जेजू सोम्या जेजू जेजू सोम्या जेजू काकळूत कर आमची काकळूत कर आमची काकळूत कर जेजू आमची- हालेलुया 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 Psalm chapter 130 verse 1 and 2 गुडायंत सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो गुडायंत सर्वेस्परा मारता हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायंत सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो गुडायंत मारता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायंत सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायंत सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो सर्वेस्परा मारता हांव तुका उलो मारता गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो सोम्या मारता आयक म्हजो ताळो सोम्या आयक म्हजो आयक ताळो म्हजो ताळो सोम्या आयक म्हजो ताळो हात आमच्या वयर बारी म्हज्या मगाचे आज त्या सोम्या लागीं मागया वडा तळार म्हणे गुंडायता सरेस्पर हांव तुका उलो मारता सोम्या आयक म्हजो ताळो आज मागया आमी प्रत्येक तरान गुंडायता काळजाच्या खोलायेंतावन काळजाच्या गुंडायेंतावन त्या सोम्याक आमी उलो मारया आमी एका कुटुंबाच्या हजारो लोकांक जमोन आसतना आमी उलो मारता आसतना देव आमचे मागणें आयकता जण एकले सांगता म्हणे गुंडायेंतावन सर्वेस्परा गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हांव तुका उलो मारता गुंडायेंतावन सर्वेस्परा गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हांव तुका उलो मारता आणि हातान आमचे कष्ट दुःख इरारा बेजार अस्कत काय समाधान सगळे उण्या पण जेजूच्या हातान समर्पित कर पत्र म्हणया गुंडायेतावन सर्वेस्परा गुडेतां सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हांव तुका उलो मारता गुंडायेतावन सर्वेस्परा गुडेतां हांव सर्वेस्परा तुका उलो मारता हांव तुका उलो गुंडायेतावन मारता सर्वेस्परा गुडेतां हांव तुका सर्वेस्परा उलो मारता हांव तुका उलो मारता गुंडायेतावन सर्वेस्परा गुडेतां हांव सर्वेस्परा तुका उलो मारता हांव तुका उलो मारता हालेलुया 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 उंड्या रूपार तू लिपून आसाय दैवीक तुजो मोग वांटून आसाय उंड्या रूपार तू लिपून आसाय दैविक मोग दैवीक तुजो मोग वांटून आसाय परतर म्हणे उंड्या रुपार उंड्या रूपार तू लिपोन आसा लिपून आसाय दैविक तुझो मोग दैवीक तुजो मोग परत वडा तळार म्हणया सगळे सांगाता म्हणून म्हणया उंड्या रूपार तू लिपून आसाय दैवीक तुजो मोग वांटून आसाय कुरपेन तू आमकां नेटोवन आसाय पवीर सांगात तुजो दिवून आसाय कुरपेन कुरपेन तू आमकां नेटोवन आसाय पवीर सांगात तुजो दिवून आसाय जेजू मोगाळ सगळे दोन्ही हात वयर बार म्हणे आम्ही जण एकले आराधन तुका जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन तुका जेजू आराधन कर म्हणया आराधन तुका वय सोम्या जेजू मोगाळ आराधन तुका
ताका आमी स्तुती करया आराधना तुका जेजू योगरिस्ता जेजूच्या आमी देश लावया सणकले आमी तुका स्तुती करया सणकले तुका आमी वाकणया सणकले तुका आमी स्तुती करया हालेलुया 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 आराधना तुका महिमा तुका वाकणी तुका स्तुती तुका होला तुका जेजू पदवी तुका पदवी तुका पदवी तुका पदवी तुका पदवी तुका हालेलुया हालेलुया असल्या उंड्याच्या जेजूच्या बेदिश्ट कांसोया पळय आमच्या मोगाचे न्हू आमकां सोदून तो जेजूया सुवातेर आयला आमचे कश्ट आमचे उण्यापण आमची इराराय आमची बेजाराय पयस करूं एक घडी भर बसया ताच्या हजारपणान आमच्या मध्ये आसतलो फादर नायल मस्करेनस 10 मिनटाची शिकवण दिवन ह्या आराधनांत ते मंदिरान व्हरतले जेजू क्रिस्त थंय म्हज्या मोगाच्या भावना आनी भयणीनो प्रत्येक जावन आज हांगासर ह्या दनपराच्या 3 वरार सोम्या जेजू क्रिस्ताची बेसांवां आमच्या जिणयेंत मागून घेवच्या खातीर आमी सांगाता मेळ्ळ्या खंडीत जावन आमी आज सोम्या मुखार बसून मागणें करता जाल्यार एक ना एक कारण आसतलें जावंक बरो आमच्या काळजाचे अत्रेक ताचे मुखार दवरूंक आमी आयल्या जावंक बरो आमची पिडा शिडा आमी घेवन आयल्या जावंक बरो आमचे समस्ये आमच्या जिणयेंत कितेंय आमकां दोसता तें घेवन आज सोम्या मुखार आमी आयल्या आनी एक पातयेणी आमकां आसा मोगाच्या भाव भयणीनो आमचो सोमी आमकां केदींच निराशी करिना आमचो सोमी केदींच आमचो हात सोडिना जे कितें आमी मागता तें प्रत्येक जावन आपल्या काकुलतेन आपल्या कुरपेन तो आमकां फावो करता प्रत्येक जावन आमी मोरयेच्या ससायेकाल मागतना ह्या म्हयन्यांत आमी मोरये वरवीं आमी जेजू सरशी कशें येवयेत म्हणल्या विशयी नियाळ करनासाव आनी आज प्रत्येक जावन मोरी आमकां कशें देवाच्या त्या कुरपेक लागीं येवंक आनी जीं कोण तेर्साचें भक्तीपण करतात तांकां देवाची कृपा मेळनासतना ह्या सक्रामेंताची कृपा मेळनासतना मरण पळोवंक मरी सडची ना म्हणलें ती एक बसवणेचेरी आमी नियाळ करता आनी हेंच आमी 3 वरांच्या मागण्यार सदांच कर नसाव सबार जाणां तुमी मागणें करतात आनी हें मागणें आयकतात म्हणल्यार हांव खंडीत जावन जाणा आनी आजुनूय सबार लोक हांगासर लायव्हाचेर मागणें पळोवन आसा तर मोगाच्या भाव भयणीनो मोरयेच्या जिवनाचेर आमी एक नदर घालूंक आसा आनी मोरयेच्या जिवनाचेर आमी नदर घालतना एक संगत आमकां बारीक स्पश्ट रितीन कळची कितें म्हळ्यार मोरी सदांच देवाची खुशी करूंक आशेता त्यास देखून तुजे शब्द प्रमाणे म्हजे थंय जावं म्हणून मोरयेन गब्रियल दुता सांगा जाय जाल्यार तिजे थंय तितलें बोवार्थ आसूंक जाय आसलो तितलें धैर्य आसूंक जाय आसलें
कित्याक म्हळ्यार देवाची कुशी एका मनशाच्या जिणेंत वय जावची म्हळ्यार कश्ट येता जावंक बरो, ह्या समस्ये फुड करून जियोंक आसतले जावंक बरो. पूण मगाच्या भाव भयणीनो त्या घडयेर मरी नीज जावन आपूण कितें देवाच्या कुशेक कल्तीमान घालना सा. ह्या तुज्या शब्द प्रमाणे म्हज्या जिणेंत जावं दी म्हणून मरयेन सांगतना नीज जावन दी समजल्ली की म्हणल्यार आमी नेणाव. पूण एक आमी जाणाव कितें म्हळ्यार ताचे मागीर ती देवाची कुशी आपल्या जिणेंत वय करूंक खंयच्या रितीन मरी वावरता. आनी तिका आमी मजतदार म्हणटा, या तिका आमी आमचे खातीर विनाती करची मध्यस्थीन म्हणून आमी आपयता. आनी खंडीत जावन मरी जावन आसा आमचे आनी देवा मदली मध्यस्थीन. आनी हेंच आमी सबार भोवटी जेन्ना मरी सबार जाग्यांनी दिश्टी पडोवन लोकांक संदेश दिता, जावंक बरो फॅटिमांत, लुट्सान, ह्या हेर खंयच्याय जाग्यान मरयेन दिश्टीक पडोवन संदेश दितना लोकांक म्हणचें एकच जावन आसा, मागणें करा, म्हज्या पुता कडेन मागा. मरी केदीन सांगना म्हज्या कडेन मागा, म्हज्या पुता कडेन मागा, आनी तो तुमकां जें कितें जाय तें दितलो. मरी जेजू सरशी आमकां वाट दाखयता. आनी तेर्साचें भक्तीपण हांव खंडीत जावन जाणा आमच्या सगळ्यांच्या कुटुंबांत आसा. तें तेर्साचें भक्तीपण आमी कुटुंब जावन आदारतना मरयेचे बसवण्यो आसात तेर्साचे. तुमी तेर्स केल्यार जेजूची कृपा कशी मेळटा. भक्तीपणान तुमी नीज जावन त्या तेर्सा मुखांतर तुमच्या गरजां खातीर मागल्यार तसो जेजू क्रिस्त तुमकां कशें फावो करता म्हणल्या विशयांत बसवण्यो आसात मरयेचे. आनी तांतली एक बसवणी जावन आसा, जो कोण तेर्साचें भक्तीपण करता ताका सक्रामेंताची कृपा मेळनासतना मरण देखूंक मेळचें ना. मुगाच्या बाबड्यान सक्रामेंत कितें जावन आसा? जेजून ह्या संवसारांत चलोवन आसतना केल्ली विविध कार्यां, ह्या एक्टिविटी ऑफ जेजस म्हणटा सांगाता घालून सक्रामेंताचें रूप पवित्र सभेन दिलां. जावंक बरो पवित्र सभेची सांदेज आयज जाल्यार बप्तिस्म ह्या पवित्र स्नान सक्रामेंत आसा. आपोस्तलांचेर देवलो तो पवित्र आत्मा आमचेर येजय जाल्यार क्रिसमस सक्रामेंत थंयसर आसा. ह्या युकारिस्तान जेजूक आमी सेवा जाय जाल्यार युकारिस्त आसा. आमची पातकां जेजून त्या पिडेस्तांक गुण करतना बक्षिल्लीं ती पातकां बक्षां जाय जाल्यार प्राचीत असो सक्रामेंत आसा. आनी हेर पिडेस्तांची मागणी, लग्न, ह्या जागाची संस्करणी, हे सकड सक्रामेंत आमकां देवाच्या कृपेंत वाडोवंक आदार दितात. न्हय केवळ देवाच्या कृपेंत वाडोवंक आमकां आदार दितात, पूण ती देवाची कृपा घेवन आमी सदांच जियोंक ताचेर भरवसो दवरूंक आमकां हे सक्रामेंत आदार दितात. आनी आमी सबार जाणांनी सबार सक्रामेंत घेतल्यात, पूण त्या सक्रामेंताक फावो तसली जिणी आमी जियोंक आसा. आनी तेच जावन आसा आपोवणें आज मरये मयन आमकां हर एकल्या दिवचें. आमी तेर्सान मागचें खंय विशेश न्हय, एक देवदूतान मरयेक केल्लें तें सल्युटेशन म्हणटा आमी, नामान देवदूताचें उतरां आमी सांगचें. देवाचें उतर हें. हांगासर ह्या देवाच्या उतरांत आमी मरये तूं वर्ती जावन आसाय, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी तुज्या कुशीचें फळ सदैव जावन आसा. आनी मरयेच्या कुशेचें फळ जावन आसा जेजू. आज मरी मोगाच्या भाव भयणीनो आमकां ह्या सक्रामेंतांत आसच्या सोम्या कुशीन आपले हात दाखोवन सांगता, ताचे कडेन मागणें करा, ताची कृपा जोडून घेया तुमच्या जिणेंत. जावंक बरो कितेंय समस्ये, कितेंय कश्ट घेवन ताच्या मुखार आज आयल्यान भक्तीपणान तुमी मागलें तुमकां मेळटा म्हणून चिंतून बरवसन भवार्थान तें ताका समर्पण दिया. आनी तोच सोमी तुमकां फावो करतलो. कुटुंबाचें तेर्साचें भक्तीपण वाडोवया. मरये मुखांतर, एका आवय मुखांतर कशें पुता लागीं आमी लोकांनी येवचें पोरण्या सल्ल्यान पळयता. सलमावरावाच्या आवय कडेन थावन ताजो भाव सलमावराया कडेन उलोवंक येता, तशेंच आमी मरये मुखांतर जेजू कडेन उलोवंक येता. तेच मरी आमचे हर एकल्या पासत, आमच्या हर एकल्याच्या गरजा पासत आज विनाती करून दी. आमकां जें कितें आमच्या जिणेंत गरज आसा तें सकड आपल्या पुता कडचें मागोन आमकां धाडून दी म्हणलें मागणें आज प्रत्येक जावन आमचें जावं दी. पवित्र सक्रामेंतांत आसच्या त्या सोम्याचेर बरवसून आमची जिणी ताका समर्पण दिवया. आमेन. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. जाणेकल्या आमी उबारवी आमच्या मुखाचेर माग्या कित्या म्हणा काकोतीच्या तेर्साद्वारे सुमेची दैवी सकत आज मागून घेवया.
सांगाता म्हणून आज काकूचो तेस्कत हर एक गरजो आमच्या सुमेच्या हातात समर्पित करूया. हर एक उण्या पावण अस्कत काय इरारे कोंत आमच्या भायर काडया आणि प्रत्येक युकरिस्तंत त्या जेजू लेगीत आमची दिश्ट आमी कांसोवया. सांगाता म्हणून म्हणया वळार सतमंता देवा सर्पदेरा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र गर्भे जमलो आमकां मरियेंतान जल्मलो पावस पिलाताने कस असले ताका क्रुसार चढलो तो मेलो आनी ताका केलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्पदेरा देवाच्या उजव्या बसला थंयतान जिव्यांनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो. सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे भोगसणे कुडीचे जिवंतपण सस्तांचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळ्ळेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां Psalm chapter 107 verse 13 म्हणटा आपल्या कश्टांत ताणें सर्वेस्पर उलो मारलो आनी तांच्या अकांतांतली ताणें तांकां निवारली. तांच्या अकांतांतली ताणें तांकां निवारली. आमच्या कश्टांत आमी त्या सोम्याक उलो मारूंक या जमल्या आमचे अकंत आसा भिरांत आसा कावचिणी आसा हे सगळ्या बनगणितावन तो जेजू आमकां सुटका आनी सडवण लाभयतलो. मात्र मोरी माय आम्हा सर्वां खातीर मागताले नमान बे कृपया मरलेले समितीचे सांगता आश्रय देव सदैव वंसताय फादर जेजू. भगवंती मरिये देवाची माये आम्हा आपल्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान बे वेळार कृपया मरलेले समितीचे सांगता आश्रय देव सदैव वंसताय फादर जेजू. भगवंती मरिये देवाची माये आम्हा आपल्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बे कृपया मरलेले समितीचे सांगता आश्रय देव सदैव वंसताय फादर जेजू. भगवंती मरिये देवाची माये आम्हा आपल्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार महिमा आमेन. बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या. जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया पहिलं मिस्टर मागया म्हज्या मगाच्यान प्रत्येक तरा समेची दैवीक सगत आमच्या कुटुंबाच्या सर संध्यानी वळण येऊ दे. आमचे उण्या पावण अस्कत काय पैसो चित्र मागया आमचे कुटुंब जेजूच्या हातांत समर्पण दिव्या. आमच्या कुटुंबांतले उण्या पावण अस्कत काय पिडा आज प्रत्येक तरा खंयची कावजिणी भिरांत असमाधान बेजाराय खंत आमच्या कुटुंबात सोड नसून दे. प्रत्येक ते काकुतीच्या तेरसान आम्ही काकुदारा जेजू लागी जाणेकले विश्वासान मागया. सुमार हांगा 12,000 लोकां वयर तुमी जमल्यात दोन्ही हात आमचे वयर बारया जाणेकले सांगाता मेळून त्या काकुदारा जेजू लागी सांगाता मेळून म्हणया वेळार ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्यानी सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कोणानी रगत आत्मानी देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणा सांगाता म्हणून दोन्ही हाताने आमचे कुटुंब मोयर भरून सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. सस्ताच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या आदी मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची गुण आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणा Psalm chapter 146 verse 8 सर्वेस्पर कुरड्यांचे दोळे उघडटा बागवाल्यांक नीट उबी करता सर्वेस्पर नीतिवंत असो मोग करता. प्रत्येक तरा मागया म्हज्या मोगाच्यानो आज आमच्या मध्ये कितले लोक कश्टान आसा दुकान आसा
इरान आसा बेजार आसा असकत काय जायते टेस्टमनी दनपराच्या वेळा तुम्ही ऐकल्या देवाच्या जिवे आणि क्रियात्मक जावन आसा देवाच्या चित्रांत सकत आसा बळ आसा पदवी आसा आज मागया इकडे आमचो हात जेजूच्या मुखार हाडया दोन्ही हात आमच्या सुम्याच्या मुखार हाडया आणि मागया प्रत्येक तरान म्हज्या मुखाचे आम्ही खंयचे कश्ट घेवन येला दूख इरारा बेजार असकत काय जावं फुडें कितलो कामाचे समस्या आसा रिणांत आसात पैशाचे समस्या आसा ह्या सगळ्या समस्येतून तोच जेजू आज आमकां सुटका आनी सडवण लाबंदी सगळ्या बंदकणीत आमकां सुटका लाबंदी ह्या वेळा माग्या कोणा विजाचे समस्या आसा काम ना बैला गांवांत आसात थंय काम ना विजा ना आज कष्ट तुम्ही मागायचे म्हणे सुवात आयला दोन्ही हात आमच्या मुखार हाडया येवकरे सांतला जेजू लगे माग्या सर्गीतावन देवन येलो जीव उंडो तो जावन आसा स्नानीक जुवा म्हणटा की पळय ही जावं आसा देवाची शेळी आज सगळ्या संसाराची पाप काडचे तसली जावन आसा देवाची शेळी जावन जेजू क्रिस्त लगे जण एकले विश्वासान मागे जेंट्स एक सायडीर म्हणी आमी दादले म्हज्या फाटल्यान म्हणा जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. दादले सगळे दोन्ही हात वयर उबारा दादले सगळे दोन्ही हात वयर उबारा आणि म्हज्या फाटल्यान म्हज्या सांगात वडा तळा म्हणा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळट कर. कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून तिसरो मिस्तर माग्या विशेष रीतीन आयच्या दिसा सम्याची अगणित काकूत आम्हा सर्वांचे देवने चित्र माग्या आमचे उण्यापण नसकत काय जायत्या वर्सात आमी कुमसार जाऊन फुरो कठीण राग आमचे भितर आसा जावं फुरो दुस्मान काय आसा जावं फुरो एकामेक बगसूंक आमच्यान जायना जावं फुरो काकुळडार त्या सुम्या लगे माग्या जेजू आज म्हाका करपाला पळय ह्या पयल्या रितिरेच्या दिसा तुजी काकूत आज मुचे देवय सुम्या हे बॉक्सोण्याचे साम 51 वर्स 10 एक निर्मळ काळीज म्हाका रसून दिये देवा एक नवो थीर आत्मा आज म्हज्या भितर घाल एक नवो थीर आत्मा आज म्हज्या भितर घाल दोन्ही हात आमचे वयर बारया म्हज्या मोगाचेर कोणाक आमकां बगसूंक जायना तांकां जेजू मुखार बारया कोणाचे राग आसा द्वेष आसा आज खंयचे वायट सगळे आमी सांपडल्या जावं फुरो हे सगळे बंद आसा आज तुटोन वचून दी सर्गेची सकत सर्गेची पदवी सर्गेची ग्रेस काय जाण एकल्याचे देवनाचे खातीर जाण एकली सांगाता म्हणून म्हणी ह्या वेळार जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून सौत्य मिस्टर मॅथ्यू चॅप्टर 11 वर्स 28 कष्ट जाल्या न्हू तुम्ही म्हजेशी येया म्हज्या मोगाचे न्हू आमी कष्टावन ह्या सुवातेर आयल्या आज एका मनाची जावन ह्या सगळो दीस त्या वताक आमी त्या जेजूची आराधना करना साव ह्या वतान त्या घामान धगान आमी त्या सोम्या मुखार हजर जाल्या तो काकुळडार म्हज्या मोगाचे न्हू काकुळडार तो मॅथ्यू 11:28-29 म्हणटा की तो काकुळदार जावन आसा
आणि काकू ती हर एक वेळा तो आपली काकू देवोंक तयार आसा. आज तसल्या सुम्याक आमच्या जिवितान आज आपोवया, स्वागत करया म्हज्या मोगाचनो. आमचे कश्ट ताच्या हातान दिवया, आमचे दुःख, आमची खंत, आमची बेजाराय, आमची इराराय संपूर्ण त्या जेजूच्या हातान समर्पित करया. आणि मागया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मार्फत आमची मात्र नाही आणि सगळ्या संवसारात कष्टातल्या, दुकान असल्या, रिणांत असल्या, भुरग्यांची देणे प्राप्त जायनातल्या, कासारान डायव्हर्सचे आज विंगडपणाची वीक वंपून देवसरान विंगड केल्ल्या हर एकला कुटुंबाची काकूत कर म्हणून या आंगार हजर असल्या या हर एकले बाबणी उला मारता जाल्यार खंडीत जावन तो जेजू आम्हा सर्वांचेर आज काकूत देवयतलोस. दोन्ही हात नीट वयर बारया, नीट वयर बारया. की तो हात आमच्या प्राचीत जावन आसा म्हज्या मोगाचेर, मोठो प्राचीत जावन आसा. वेताना तुम्ही समाधान तुमच्या घरा पाठी वेतल्यात, सुमेची वर्ती सगळं तुम्ही आज अनुभव येतलात. मॅथ्यू 11:12 कष्ट तला न्हू, दुकान असल्या न्हू, आज तुम्ही म्हजी शेया आमचे कष्ट, दुःख, इराराय, बेजाराय हस्कत घेऊन ते जेजू लागी आयल्या. तो जेजू आमकां कोणाकी खाली हातान पाठी धाडचोच ना. आज माग्या युट्यूबार लाईव्ह पळयतल्या हर एकले भाव भयणी तुम्ही ह्या सुवातेर भिकारनगट्या मागण्यान आराधनात तुम्ही ह्या सुवातेर हजर आसात. सोमेची सकत आणि पदवी तुमच्या जिवितान देवने उंदी सगळे उण्या पावन हस्कत काय तुम्हाला सोडणं सुदी सगळे इराराय बेजाराय तुमचे दोन पयस करून दे म्हणून परत पुढे सांगाता म्हणून वडा तळान म्हणे आम्ही जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. सस्ताच्या बापा हा तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खूण आणि रगत आत्मा आणि देवकोण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून मानसो मिस्टर माग्या म्हज्या मोगाचेनो प्रत्येक तरां जरामे चॅप्टर 32 वर्स 27 म्हणटा की हांव सर्वेस पोर सगळ्या मनशाक वळसो देव म्हाका कित्याक साध्य आसा. लूक 1:37 देवाक साध्य म्हणलें कितेंच ना. या 5व्या खणान माग्या हर एक आमचे समस्यो इराराय बेजाराय हस्कत काय उण्या पावन सगळं आम्ही जेजूच्या समर्पण दिव्या. ताची दैवी सकत आमच्या कुडीचे विश्वने वळून येऊन दी सगळे उण्या पावन हस्कत काय आमकां सोडणं सुदी खंत बेजार आमकां सोडणं सुदी. आज आम्ही खंयचे समस्या घेऊन येयला माग्या प्रत्येक आमच्या पवित्र सभे खातीर माग्या भाग्यवान पापसाहेबा खातीर सगळ्या कार्डिनलां खातीर आर्च बिस्पां खातीर बेस्पां खातीर याजकां खातीर धर्म भयणां खातीर डेकन्सां खातीर मात्र नाही आज मागे सगळे सेमिनरी शिक्षा ब्रदर्सांक सुमेच्या समर्पित कर. प्रत्येक हांगा आयिल्ल्या हर एकले हजारो भाव भयणां तुमची कुटुंबां तुमच्या घराबे तुमची पेटिशनां तुमचे मागणे जे कितें मागूंक आयला सगळे जेजूच्या तन आमी उबारया. सुमेची अगणित काकूत ताची कृपा आम्हा सर्वांचेर आमचे देवने उंदी आज वळवळतल्या हर एक लोकांक जेजूच्या तन समर्पित कर. दोन्ही हात परताने बडी वयर उबारया आणि जण एकले हे सगळे गरजो जेजूच्या तन समर्पित सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत
आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची दोन्ही आमचे काकुळत कर. हात आम्ही वैर बारी आमच्या मुखाच्या आवळा माग्या आम्ही प्रत्येक तरह सुमेच्या गणित काकूत आमच्या देवने चित्र माग्या प्रत्येक तरह ह्या वेळार माग्या आमच्या मोतीक समाधान मेळचें तर माग्या आमचे सगळे उण्यापण असकत का जेजू पयस करून दी. प्रत्येक तर उतार देवाच्या म्हणटा की साम चॅप्टर 68 वर्स 19 म्हणटा की सदैव जावन सर्वेस्पर दिसान देश आमचो भारतो ववयता कित्याक देव आमचो सडवंदा आमचो देव तारण असो देव सर्वेस्पर देव आमकां मरणांतले निवारता. ह्या वेळा माग्या म्हज्या मोगाचेर आमच्या सगळ्या समस्येतावन सगळ्या इरारतावन सगळ्या कश्टातावन सगळ्या अस्कत गायतावन तस जेजू आमकां सुटका आनी सडवण लाभून दी. ताची अगणी सगत आमच्या जिवितान देवने चित्र माग्या. हालेलुया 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 शबाद्र मारी हालेलुया जेजुला आमचे दिश्ट कांसा म्हज्या मोगाचें आवळा प्रत्येक तरी ह्या जाग मागतल्याचे सगळ्या पिढे आसता तर माग्या म्हज्या मोगाचें कोण ICUंत आसात वेंटिलेटर आसा मरणाच्या तणेर आसा लास्ट स्टेजीर आसात माग्या हांगा सगळे ह्या जाग आमी सुम्या खातीर मागतल्यात. प्रत्येक ते सगळ्या पिडेंत हांगा कितलीं जाणां तुमी कॅन्सरांत आयलात किडनी डायलिसीस आसा तुमकां जांफ्रो आज हार्टांत ब्लॉक आसा म्हणला ओपन हार्ट सर्जरी करची म्हणला जांफ्रो आज किडनीत आनी खंयची समस्या आसा लिव्हराची समस्या आसा जांफ्रो डॉक्टरान डाऊट म्हणून रिपोर्ट दिला जांफ्रो आज डिस्काची समस्या आसा स्पॉन्डलायटीस प्रॉब्लेम आसा आज ते शिरांनी बोळना घटायना आज चलोंक जायना विंगड पिडा तुज्या कुडीच्या विशयान काम करता आसा जांफ्रा वेळा माग्या आमी विशेष रितीन सोम्याची काकूत कृपा सकत आम्हा सर्वांच्या जिवितान आमच्या देवान येवन ह्या वेळा येवकरिस्तांतल्या जेजूची सगळ्या 38 वर्सां ताळ्यात घेवन आसता व्यक्तीक जेजून आपडले वय जाल्यार 18 वर्सां देवसराच्या बंदकणीत पिडेन वळवळतल्या त्या स्त्रीक जेजून आपडली वय जाल्यार 12 वर्सां रक्तस्रावाच्या पिडेन वळवळतल्या त्या स्त्रीक जेजून आपडले वय जाल्यार तस जेजू ह्या उंड्याच्या रुपार आमच्या मध्ये हजार आसा म्हज्या मोगाचें आमचे सगळे पिडा आमचे अस्कत काय म्हणा पण जेजू मुखार उबारया दोन्ही हात आमचे जेजू मुखार उबारया. प्रत्येक तरी ह्या जाग मागता आसतना आमी मागया आमी खंय पिडा आसा ती सुवात जेजू मुखार उबारया. सोम्याची काकूत आमच्या कुडीच्या विश्वाने देवन चित्र मागया वेळा. सर्वेस्परा देवा आमी तुका अर्घ दिता तुवें आमकां तुजी भुरगीं जावन हांगासर आपूण हाडलेल्या आज प्रत्येक जावन आमी पातयेवन आयल्या हांव जेजू तूं हांगासर खरोच सर आसाय. आज प्रत्येक जावन हांगासर आसच्या हजारो लोकांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी मागता. प्रत्येक जावन सबार रितीनी पिडेन कश्टान हांगासर आयल्यात त्या लोकांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. जावंक बरो कुडीच्या मतीच्या हेर खंयच्याय रितीन ती कश्टान आसात खंयच्याय रितीचे पिडेन तांकां बरवसो ना म्हणा डॉक्टरांनी बरवसो सांडला जाल्यार वयजांतलो व्हरतो वयस तूं हांगासर आसाय तुजे सरशी ती आयल्यान. जावंक बरो कुडीचे खंयच्याय समस्या आसात सोसूंक जायना तसली दूख आसा सबार रितीनी कश्टान आसात त्या समेस्तांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. समेस्त तांकां आपूट जेजू आनी तांकां आपूण बरें कर म्हणून आमी मागता. कित्याक म्हळ्यार तुज्या परगट जिणयेन सबार जाणांची पातकां बगसून तांकां तुवें गूण केल्लीं. आज तुजे कडेन मागोन आसचे समेस्त तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. कालतेपणी ती हांगासर मागोन आसात तांकां आपड तांकां सर्प वायटा विघ्न आनवारांतले राखोन व्हर आनी पिडेशिड्यांतले गूण कर म्हणून तुजे कडेन परतून मागता. दोन्ही आमचे हात म्हज्या मोगाचेर जेजू मुखार वयर उबारा. खंय पिडा आसा खंय गांठ आसा जांफ्रो खंय स्पॉन्डलायटीस पिडा आसा जांफ्रो आनी खंयची पिडा आसा जेजू मुखार उबाऱ्या वेळा त्या सुम्या साध्य म्हणलें कांयच ना
Jeremiah chapter 17 verse 14 मध्ये सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सगळे वडा ताळार म्हणया वेळा वडा ताळार म्हणया कित्याक म्हळ्यार खंयची जांफर तुका उबा रावंक जायना चलोवंक जायना ह्या वेळेस शिरेन बोळना हाडांनी घटायना बोळना नेट्ट दोनी हात वयर बन दोनी भुजां तुमची दुखता दोनी भुजां दुखता जेजूच्या नांवान वयर उबा रावळा जेजूच्या मुखार दोनी भुजां दुखता जाल्यार ती भुजां जेजूच्या मुखार समर्पित करा दोनी हात वयर उबा म्हणा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी बरो जातलो कंटिन्यू म्हणा वेळा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो वडा सगळे पिडा आसता हात म्हाका वेळा सगळ्यांची दैवी सगळे कोणी वडरो देवळा कोणा हात वयर बरा वेळा सर्वेस्परा उबे राव नीट उबे राव वेळा कोणा शिरोची अस्कत करता कोणाच्या पाय कामटा उबे राव वेळा जेजूच्या नामात जेजूचे दैवी सगळे तुमचे वडरो देवळा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सगळे वडतळा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सगळे वडतळा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो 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 हालेलुया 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 समेचे दैवी सकतन बकर म्हणे जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता आकाश तुका म्हाका तुका गोपांत आपल्या जेजू आपयता जेजू आपयता दोनी हात जेजू मुखार उबार म्हणया वेळा जेजू आपयता दोनी हात जेजू मुखार हाडया तो जेजू म्हाका तुका आपयता आयच्या सगळे समस्या तो म्हाका तुका सुटकाला पळयता ताच्या लागीं आयिल्ली खंयचीच पिडे आसता खाली हातान फाटी वचूंक ना भुकेल्या लोकांक ताणें जेवण दिलें ताणेल्ल्यांक ताणें उदक दिलें प्रत्येक सासणी 24 जाणांकला ताणें फावो केले तस जेजू ह्या उंड्याचेर पर आमच्या मदें हजर आसा जाणेकले सांगात म्हणून म्हणे जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता आकाश तुका म्हाका गमांत आपल्या गोपांत आपल्या जेजू आपयता जेजू आपयता जाणेकले सांगात म्हणून जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता आकाश तुका म्हाका तुका गपांत आपल्या गोपांत आपल्या जेजू आपयता दुःख आमची तो पुसता दुःखांची पुसता धैर्यान आमकां भरता दुःख आमची पुसता दुःखां आमची पुसता धैर्यान तो आज आमकां भरता धैर्यान आमकां भरता खंयच्याय घडये खंयच्याय घडी फुलो दिला रे फुलो दिल्या रक्षण
रक्षण जेसू लागी असा लागी असता पंचाय घडी संचाय गडे बोलो दिल्या रे फुलो दिल्या दक्षिण जेजू रक्षण जेसू लागी असा लागी असता आणि हात वैरवर म्हणा जेजू आपयता आपयता जेजू आपयता जेसू आपयता मागास तुका मागास तुका गोपान जेजू आपयता एकडे म्हज्या मोगाच्या आमचो हात आमच्या काळजात दवरया वळा मागया प्रत्येक आमचे कश्ट दुःख आमचे इरारे बेजारी जेजू मुखार उबारया जावं फॉर विजाची समस्या आसा जावं फॉर रिणांत आसा तुमी कोणाकी रीण दिला ते पयशे फाटी मेळा एवढे आज तुमच्या खातीर मागतलो जावं फॉर लाखां आनी करोडांनी पयशे तुमच्या भायर आसात आज खंती तुमी ह्या सुवातेर आयलात विजा ट्रायकन थकोन गेलात तुमी जावं फॉर तुमी पयशे बांदला जावं फॉर आजुनी विजा येवनात प्रत्येक तर आज टेन्शनार आसा तुमी मागया हे समस्येतून जेजू परिहार लाभोवन दी प्रत्येक तर सगळं संकटातून जेजू सुटका लाभोवन दी आज फावो ते वेळा तुमकां फावो ते काम तो जेजू फावो करून दी प्रत्येक आयजाय 45 वर्स 2 and 3 म्हणटा की हांवच तुज्या मुखल्यान वेतालो दोंगर समताल करतालो आज तुमी सगळे कामाचे प्रॉब्लेम्स विजाचे प्रॉब्लेम्स रिणाचे प्रॉब्लेम्स मात्र नाही हर एक गरजो जेजू मुखार उबार ह्या वेळा जावं फॉर कोर्टान केस आसा ती केस मुक्त ना आणखी वडणत आसा तुम्ही थकोन गेलात पयशे बोर लॉयरात थकोन गेलात तुम्ही ह्या सगळ्या समस्येतून तसो जेजू परिहार लाभोवन दी ह्या सगळ्या संकटातून सुटका लाभोवन दी आज मागया आम्ही जण एकले हजारो लोक एकूटाम जर मागता असतना ह्या कष्टातून जेजू परिहार लाभोवन दी ह्या सगळ्या अनवरातून जेजू सुटका लाभोवन दी ह्या वेळा ह्या जाग्या वेळा सगळ्या ह्या विनवणे खातीर मागतालो सर्वेस्वरा देवा तुझ्या शिसांनी तुका म्हणलें सोम्या आमी कोणा सरशी वचूं तुजे लागीं आसात उतरां जिविताची आज आमी तुजे सरशी आयले हांव सबार रितीन कश्टान आमी आसाव जावं बरो आमकां रिणाचे समस्या आसात जावं बऱ्या बऱ्या कामाच्या सोदनेर आमी आसाव जावं बरो आमच्या विजाचे समस्या आसात इंटरव्यूचे समस्या आसात हेर सबार रितीन आमचे पयशे खंयसरी शिरकाल्यात रीण आसा आमकां आमचे तावन पयशे घेतले आनी आमकां मोस केला असली सबार रीतीची आमची कष्ट घेवन आर्थीक परिस्थिती घेवन आमचे आर्थीक संदिग्ध घेवन आमी तुजे मुखार आयले हांव सर्वेस्परा आज प्रत्येक जाण हांगासर आसचे समेत तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल हेर खंय परिहार मेळनासतना आज तुजे मुखार येवन ती मागणें करनासात तांकां जाय अशी सकट तुजे कृपेन तांकां फावो कर ना म्हणनाका कित्याक म्हळ्यार तूं जावन आसाय तांचो बरवसो तूं जावन आसाय तांचो आदार आनी हेच पत्केन हांगासर रावन मागणें करनासचे तांच्या खालच्या जिणयेचेर तूं तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी प्रत्येक जाण मागता आमी सगळ्यांनी मागले आमकां तुजेच दयेन फावो कर सर्वेस्परा हात आमचे वयर उबारया म्हज्या मोगाच्या वेळा सगळे आमचे कितें विनवणी घेवन येयला हे सगळे जेजूच्या मुखार उबारया सोमेची सकत आम्हा सर्वांचे दिवाने तोच जेजू आमच्या दोळांत तुका पुसून काडू दी आज कश्टाने आमी आयल्या रिणान आमी आयल्या घर ना भाड्याच्या घरांत आसा जावं फ्रो आज खंय परिहार करूं जेजू एकलोच साध्य आसा म्हज्या मोगाच्या न्हू आज सगळे आमचे कश्ट जेजू मुखार उबारया आनी ते जेजूक उलो मारया वळार उलो मारया जेजू म्हजे दायद खंय कश्टाचो परिहार कर जेजू समज जागो सेल जायचे इवन फ्लॅट सेल जायचे पेपर सारखे नात कितले दिसांतून एजंट दन थकोन गेलात आज रसल्या रसताना उलो मारया जणकले हालेलुया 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 आराधना तुका जेजू जेजू ह्या सगळ्या समस्यांतून आमकां सुटका लाभ जेजू तुझे दया दिश्ट तुझ्या भुरग्यांचेर लाय जेजू ह्या कश्टातून सुटका लाभ जेजू तुझ्या स्पिरितान भर आमच्या दोन्ही हात उगत्या दर्या म्हणजे मग माग्या पवित्र दैवी सगत आम्हा सर्वांचेर आमचे देवाने चित्र माग्या हे पवित्र आत्मे आमचे देवाने तुझ्या देण्यान भर तुझ्या फळान भर तुझ्या सक्तेन भर म्हणून माग्या हर एक गरज आम्ही जेजू मुखार उबारया आमच्या मोदीक समाधान मेळोवन दी दादोसकाय मेळोवन दी आमचे प्रत्येक तरान आमचे सगळे कष्ट आमकां सोड नसू दी समाधानाचो पवित्र आत्मा आमचे देवाने जॉन 16:13 तसो पवित्र आत्मा आज आमकां वाट दाखोवन दी राखोवन दी सांबाळून दी ह्या वेळा दोन्ही हात आमच्या उक्त्या दर्याने माग्या वेळा पवित्रज्ञा
आमचेर तूं देवोन ये पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचेर तूं देवोन ये सगळे सांगता म्हणून पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्रज्ञा सगळे सांगता मिळून आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या सगळे सांगता मिळून पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन ये दोन्ही हात वैर बरवण्या पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं वडा देवोन तळ मागच्या वडा हरस्कत आम सोडणं सुधी दैवी सगळं आमच्या देवाने होती भलायकी आमकां लाभोदी मोदी समाधान लाभोदी रातची बरी नींद पडून द्यायचे दिसता या पहिल्या दिवसाच्या वृत्तीने जेजू आमकां समाधानाचे देणे फावो करून द्यायचे दिसता दैवी कृपा आमच्या वळण द्या वेळार सगळे वडा तळान आमचे तू देवोन पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन ये वडा तळा म्हणया पवित्र आत्म्या पवित्रज्ञा दैवी सगळं आमच्या वळण होती म्हणजे मगाच्या माग्या आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन हालेलुया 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 वडा तळा माग्या समेचे सगळं आमच्या वळण होती या वेळार समेची पदवी आमच्या वळण होती जेजू या संतांना मग बोड जेजू आणि हात वैर बरवण्या वेळार भौतिक समाधान मिळून दे घटाय मिळून बोड मिळून दे हरी पिढा हरी असतात काय हर असमता हरी नाराय या सस्वते जेजूच्या नावात आमका सगळा सुटका मिळून द्या वेळा आशीर्वाद आमच्या